अब्बड़ दिन में तोला देखे हंव, तेकर सेती तोला सुरता कर डारे हंव जी। सुरता का करे हंव, तोला देख के चिन्ह डारे हंव गा मैं हर। चिन्ह डारे गा? हव। सुन ना, हाँ। अभी कार हर नहकत हे, कनिक स्टेप करबे हैं, काबर वहां ते बेचारा वीडियो बनात हे मोर, ओकरा ला काट देबे भैया, बतात हंव। स्टॉप कर दे रहा। हव। अभी बराती आहे, एकर बाद तो मेलोडी शुरू होही। तब अरे, ओकर बाद कहीं होय, हमर शूटिंग के होत न साफ सुथरा होना चाहिए। भैया, अतका मेहनत करके स्टैंड लगा के बैठे हे, तो ओकरो कीमत ला समझबे त तो। त तोर डोकरी दाई बने हे जी? हाँ बाबा, बने हे। बड़ा दुख के बात हे बाबू, काला गोठियाव, काला नहीं गोठियाव, सही लागथे जी, तोर डोकरी दाई के बारे में सोचथंव तो। कैसे गा? अरे, बताहूं त दू के, नी बताहूं तभो दू के। अच्छा। अउ बताओं के नी बताओं सही लागत हे, लेकिन का करबे, बताए बिना बने नहीं बने बने बात ला, अउ बताबे तभेच बनथे बने बने बात ला। ले बता, बता। त सुनत हस बाबू? हाँ। नवा नवा बिहाव होके आ रहा हे तोर डोकरी दई ह। सुंदर चुक चुक ले एकदम महारानी बरोबर दिखत रहा हे। ऐश्वर्या राय सही। हाँ जी, अउ तोर डोकरा बाबा घलोक नानमुन थोड़े रहिस हे ओ जमाना में। हाँ, हाँ। एक नंबर रहा हे भैया वहू हा। अरे सुंदर बर बिहा करके लानिन, सुंदर गांव में खवइन पियइन, मस्त उत्सव मनइन जी। हाँ, हाँ। 4-5 साल हो गे। रोज के तरिया पार में देखों मैं। काबर गा? काला? तोर डोकरी दई ला। तो तरिया पार में काबर देखस ते? रोय जी, ओहा ओ बखत तरिया में पचरी नी बने रहिस हे। हाँ, हाँ। तरिया पार में जाय अउ पथरा के तीर में बइठ के माथा ला पटक पटक के रोय। काबर? ओला मैं कइसे जानहूं यार, एती पूछेच नी हंव, काबर कथस ते ह ओला। ओला पूछहूं त ओ बताही त मैं तोला बताहूं यार। तब पूछ के नहीं आते पहिली? पूछेंव एक दिन। हाँ। कतका बेरा पूछेंव जानथस? बिहने ले वहू उठ के जाके तरिया पार में रोय, अउ बिहने ले उठ के महूं ह लोटा धर के तरिया जांव। अच्छा। त देख डारेंव, मोर जी में नी सहिस, पूछेंव ओला जाके जी तोर डोकरी दई ला। हाँ, कस वो सुंदर तो बर बिहा होके आय हस, हैं, जेठ जिठानी, सास ससुर, तोर पति वति सब चीज तो बढ़िया हावे, हर चीज के तोर पूर्ति कराथे, जिसने कहाथस तिसने तोला पहिराथे, ओढ़ाथे, खवाथे, पिताथे, सुताथे, उठाथे, बइठाथे, बुलाथे, रेंगाथे, चलाथे, जो भी करना हे ते सब ला कराथे। अब का बात के दुख पर गे त ते अतका रोथस केहेंव। त काय किहिस? का बताओं बबा, बबा नी किहिस भाई, ओ बखत में बबा नी रहे हंव, अभी भले बबा हंव। एकदम हमजोली के रहे हो। हव, त कथे ओ ह, 5 साल हो गे गा, आय हंव मैं ह, लोग लइका नी होत हे कहिके मोला, मोर सास ससुर, जेठ जेठानी, आड़ा पारा, गांव गली सब जगह मोला देखथे अउ ताना मारथे, अइसे किहिस जी। अच्छा। हाँ, त ते इकरे बर रोथस वो केहेंव। हाँ, हाँ। अउ मोर पुराना आदत हे, तोला बतात हंव। का के? मैं लोगन मन के दुख ल देखथंव तो मैं सहे नहीं सकंव। बड़ा खराब आदत हे मोरे एक ठा। भले मोला पुलिस वाला जेल में लेग जाही तो लेग जाही, लेकिन मैं मई लोगन के दुख ल देखे नहीं सकंव। मतलब तेहा नारी दुख प्रेमी आदमी। वाह, अइसे समझ ते, बहुत सुंदर नाम धरे हस मोर। तहां ले बेटा का करबे, तोर डोकरी दई ला मैं मोर घर ले गेंव 3 महीना बाद। हाँ? हाँ जी, 3 महीना ले ले गेंव, मोर घर में राखेंव। घर में भी राख ले। त जी, 3 महीना ले राखेंव। काबर? जरी बूटी ला खवाएंव, तब तो ते करा आके आर्गन बजात हस रे बाबू। नी तो कहाँ के, तोर तो पता च नी रहितिस अभी। मतलब तोरे महिमा हे। हव, ओकरे सेतिर मोला एकरा आरा पारा तीर तार के गांव के एरिया के सबो आदमी जानथे कि वास्तविक में ए बैगा अच्छा हे कहिके। जेला भी मुड़ पिरात रही, आँखी पेट पिरात रही, मुड़ पिरात रही, दांत पिरात रही, कान पिरात रही, उल्टी टट्टी होत रही, गोड़ हाथ पिरात रही, बोर्री पिरात रही, कान पिरात रही, जीभ पिरात रही, मतलब शरीर के कहूं करा भी पिरात रही, ते मोर करा आथे, मैं जरी ल देथों, फूंक झार देथों, वो तुरंत ठीक हो जाथे जी। काबर जानथस? काबर गा? होथों बइगा के जात, फूंके झारे बर आए हों ना। होथों बइगा के जात, फूंके झारे बर आए हों ना। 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 फूंके झारे बर। होथों बइगा के जात, फूंके झारे बर आए हों ना। हेलो फरमाइश, आप हैं श्रीमान प्रभुलाल रात्रे, पंच, वार्ड क्रमांक 2 से, आपकी तरफ से 50 रुपए की सादर सम्मान की राशि आए हुए हैं। हमारी समस्त नाच संस्था की ओर से आपको तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद। हे राम भगवान मालिक, तीन लोक के स्वामी, जब ले आहन तब ले ओ बिहाव घर ले ए बिहाव घर तक बॉयलर कुकरी खवई में अल्लर हन। पता नहीं पेट कान बिगड़ जाही त कइसे करबो ददा। साला ढेकारी घलोक नहीं आथे, कोकनी पेट ह हल्का लागतिस तो। राखे ला राख पारेंव दुई झन डौकी। राखे ला राख पारेंव दुई झन डौकी। बड़की चाहे बहला धरे, चाहे छोटकी धरे लौठी, मैं बनाहूँ तोला ओ, तोर बिन नइ रहंव गौकी। राखे ला राख पारेंव दुई झन डौकी। राखे ला राख पारेंव दुई झन डौकी। बड़की चाहे बहला धरे, चाहे छोटकी धरे लौठी, मैं बनाहूँ तोला ओ, तोर बिन नइ रहंव गौकी। प्लीज म्यूजिक स्टार्ट कीजिए। हेलो दोस्तों, मेरा नाम है दिनेश पटेल और मैं हूँ बहुत एक साइंटिस्ट डॉक्टर, वो भी एमबीबीएस का। मेरे पास कुछ भी चीज का समस्या नहीं है, मेरे पास कुछ भी चीज का टेंशन नहीं है, लेकिन न जाने 2 महीना से मैं बहुत ही टेंशन में हूँ, क्योंकि पता नहीं 2 महीना से ऐसे क्या हो गया मेरे हॉस्पिटल में कि कोई मरीज आने का नाम ही नहीं लेता। पहले तो मेरे हॉस्पिटल में बहुत लाइन लगा करता था, लेकिन अचानक ऐसे मेरे हॉस्पिटल में क्या हो गया कि मेरे हॉस्पिटल में कोई मरीज आने का नाम ही नहीं लेता। इसके बारे में ना मेरा कंपाउंडर, मेरा नर्स को बहुत जरूरी से उसको पता होगा। तो मैं क्यों ना, मुझे नर्स के पास जाना चाहिए, उसे आवाज लगाना चाहिए कि हमारे गांव में क्या हो रहा है कि मेरे हॉस्पिटल में कोई मरीज नहीं आ रहा है। ओ कंपाउंडर, कहाँ हो तुम? नर्स, जल्दी आओ। अरे ओ नर्स। नमस्ते डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। वहां तक तो सब ठीक है, लेकिन सबसे पहले तुम ये बताओ, अभी समय कितना हो रहा है? अभी समय डॉक्टर साहब? हाँ? अभी तो 10 बजा हुआ है। 10 बजा हुआ है? जी हाँ। तो मुझे ये बताओ, ये कोई हॉस्पिटल आने का समय है क्या? डॉक्टर साहब, मैं आपको क्या बताऊं डॉक्टर साहब, जैसे मैं संभर सज के घर से निकलूं डॉक्टर साहब, अच्छा। मेरे घर के सामने में इतना मरीज डॉक्टर साहब, इतना मरीज, क्या बताऊं, मेरे घर पे ना इतना मरीज है डॉक्टर साहब, बैठने के लिए जगह नहीं है, इतना कुची कुचा बैठा हुआ है। वही तो मैं बोल रहा हूँ। सुनो, मैं तुम्हें क्यों पुकार रहा हूँ, पता है तुझे? क्या हुआ बताओ डॉक्टर साहब? वही तो मैं बोल रहा हूँ कि मेरे हॉस्पिटल में अब मरीज का आना क्यों बंद हो गया है? डॉक्टर साहब, हाँ? तुम्हारा क्लिनिक में तो कोई नहीं आता है, मगर मेरे क्लिनिक में डॉक्टर साहब बहुत आते हैं। आज तो ना आ रहे हैं बराती लोग, वो सबको मैं देखो सूजी लगाऊंगी, देखना। अच्छा? सब बाजे वाले को लगाऊंगी आज। देखो नर्स, तुम यही इसी गांव में रहती हो, तुम मुझे ये बताओ, तुमको जरूर पता होगा, पहले तो मेरे हॉस्पिटल में बहुत मरीज आया करता था, अभी ऐसे क्या हुआ कि मेरे हॉस्पिटल में कोई मरीज ही नहीं आता? मैं जानता हूँ डॉक्टर साहब। क्या चीज को? मैं सब कुछ जानती हूँ। बताओगे तब तो ना। क्योंकि डॉक्टर साहब, आप तो सुई देने जानते नहीं हो। क्या हो गया वैसे? क्योंकि डॉक्टर साहब, क्योंकि आपका सूजी ना धोथरो हो चुका है। ए! अरे, मेरा सुई ना कोई धोथरो नहीं हुआ है, मेरे सुई में ना बहुत धार है, बहुत कोचकू वाला है रे। किसी को इंजेक्शन लगाता हूँ ना, तो किसी को पता नहीं चलता, उसको ना दर्द भी नहीं होता, और तुम बोल रहे हो कि मेरा इंजेक्शन धोथरो हो गया। डॉक्टर साहब, मैं बताऊं, हमारा क्लिनिक में मरीज लोग क्यों ना आ रहे हैं, बताऊं डॉक्टर साहब? क्यों नहीं आ रहा है? क्योंकि हमारे इस गांव में ना डॉक्टर साहब, हाँ। एक भैंसा सा, क्या? एक मोटा सा, हाँ। एक हट्टा कट्टा गेंडा सा ना बैगा आया हुआ है डॉक्टर साहब। क्या? हमारे भोले भाले जनता को सबको बेवकूफ बना रहा है वो। क्या बैगा? जी डॉक्टर साहब। वैसे वो क्या करता है? बताओ डॉक्टर साहब। हाँ। किसी का तबीयत खराब होता है एकदम डॉक्टर साहब, हाँ। उसको खैरा बोकरा मंगाता है। क्या? किसी को पेट दर्द होता है डॉक्टर साहब, उसको खैरी कुकरी मंगाता है। खैरी कुकरी? और किसी का सर दुखता है डॉक्टर साहब, हाँ। उसको देसी मुर्गी में भी निपटा देता है डॉक्टर साहब। अच्छा। और तो कुछ किसी को लेटरिन होता है डॉक्टर साहब, हाँ। उसको तो अंडा पे निपटा देता है। क्या? अरे वो बैगा है कि क्या है? ये पूरा ना भोले भाले जनता को ना बेवकूफ बना रहा है, वो पूरा गरीबों को लूट रहा है। वैसे वो कहाँ रहता है? डॉक्टर साहब, मुझे मालूम चला है, वो ना वो बस्ती तरफ गया है। चलो हम लोग जाएंगे, चलो आओ। अच्छा, चलो मुझे उसके पास लेके चलो, उसको मैं सबक सिखा के रहूंगा। चलो एक काम करना, तुम मेरे पीछे पीछे आना डॉक्टर साहब, मैं आगे जाऊंगी। चलो आओ। चलो ठीक है, जल्दी चलो। जल्दी लेके चलो नर्स, मैं देखना चाहता हूँ। कौन तरफ? उधर। चलो चलते हैं। अरे, अरे, इधर। अरे बाप रे। अच्छा। होही त होही भले तीन झन डौकी। हाँ? पागल है क्या? होही त होही भले तीन झन डौकी, बड़की चाहे बहला धरे, चाहे छोटकी धरे लौठी, मैं बनाहूं तोला ओ तोर बिन नइ रहूं गौकी। हाँ? हाय रे मोर मउहा दारू के शीशी। अच्छा। मैं तोर प्लेन के बोतल। चल, चल दुनों झन मिल के खोलबो। क्या? समोसा भजिया के होटल। हट। ए, क्या बोलती तू? हाँ? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। आती क्या खंडाला? क्या करें आपके खंडाला? अरे नाचेंगे, गाएंगे, घूमेंगे, फिरेंगे, खाएंगे, पिएंगे, सुतेंगे और क्या? सुनना। काय बता ना। तोर नाम का हे? मेरा नाम? टीना। ए, काय काय पुरुख ले कहि देथस दे? टीना। माने कनी समझाय के लइका ना, पुरुख ले कहि टीना। ढंग से बोल। मोर नाम? टी। दादा। तोर नाम बने बता ना। अरे बैकू, मैं नाम बताऊं? टीना। तोर नाम रद्दा ल रेंगे झूला ले डेरी हाँ। रद्दा ल रेंगे झूला ले डेरी हाँ। तै अकेली झन जाबे वो, ले ले ना संग साथ चहुरिया लके गोटी मारो। चिरैया लके गोटी मारो, भाजी फूल मोर चटी जवान। ये चिरैया लके गोटी मारो, चिरैया लके गोटी मारो, भाजी फूल मोर चटी जवानी के दिन के चिरैया लके गोटी मारो। रद्दा ल रेंगे झूला ले डेरी हाँ, रद्दा ल रेंगे झूला ले डेरी हाँ। तै अकेली झन जाबे वो, ले ले ना संगे साथ चिरैया लके गोटी मारो। हाय! गोटी मारो, भाजी फूल। ए नर्स, उसने तुम्हारा नाम पूछा तो वो बताओ उसका नाम क्या है? उसने बताया कि उसका नाम क्या है? नहीं तो बताया डॉक्टर साहब। ए, ओए। तोर नाम का हरे? मोर नाम? सुन ना। काई? तोर नाम टीना। त मोर नाम लोहा। हाँ? तोर नाम टीना, मोर नाम लोहा। अच्छा। चल, दुनों मिल के एल्बम बनाबो। कौन सा? का? ओकर नाम रही पीतल। ए नर्स! क्या हुआ डॉक्टर साहब? मेरे पास आओ। क्या हुआ? वो कौन पागल है जिसके साथ तुम बात कर, मुझे बोल के आई हो कि तुम किसी बैगा के पास लेके जा रहे हो करके, उस पागल के साथ क्यों बात कर रहे हो? डॉक्टर साहब, हाँ? उसको नहीं जानते? कौन है वो? वही तो है। कौन? भैंसा सा, अच्छा। मोटा सा, हाँ। हट्टा कट्टा, हाँ। गेंडा, बैगा। वही है। डॉक्टर साहब, वही हरे। अबे! काय बाबू? मतलब तुम ही वही बैगा हो ना? हाँ, मोला कथे, मोला कथे बैगा। हाँ, तुमको ही बोल रहा हूँ। हाँ, बता ना जी। अरे, हमारे गांव के भोले भाले इंसान को तुम बेवकूफ बना रहे हो। मैं बेवकूफ बनात हूँ? तो क्या, ये क्या फूका झारा करके किसी को मुर्गी, किसी को अंडा, किसी को बोकरा मंगा के तुम फूका झारा करके उसका बीमारी दूर कर रहे हो तुम? बाबू, ए गांव में मोर बहुत पुराना से आना जाना है, जान पहचान है। ए गांव के मन ला मैं दवाई जड़ी बूटी देथों, सुंदर प्यार से ओमन मोला बोकरा खवात हे, कुकरी खवात हे, मंद पियात हे, तेमे मोर का? देख, यहाँ ना, देख। देख, हम लोग डॉक्टर हैं, हमारे पास दवाई है, जड़ी बूटी हर चीज है, उससे ना उसका इलाज दूर हो जाएगा। और तुम हो के ना ये भोले भाले जनता को बेवकूफ बना रहे हो। मैं ठगत नहीं हूँ बाबू, जबरदस्ती ते मोर संग में झन लाग, बता देत हूँ। अच्छा, क्या कर लोगे? अरे पागल, तुम अपना ये गठरी बस्ता लेकर चलो यहाँ से, निकल जाओ, चलो, अरे! चलो यहाँ से। चल भाग, रोगहा। तोला रे। पूरा जनता को बेवकूफ बना रहे हो ना तुम लोग। क्यों रे, हमारे धंधे पानी को